टूटी हो, बात सुणावो करतूती रे म्हारा जूना जोगी। हरि से मिलन कब होसी रे, राम मिलन कब होसी, राम मिलन कब होसी हो, हरि मिलन कब होसी, म्हारा जूना हरि से मिलन कब होसी रे, राम मिलन कब होसी। हरि से मिलन कब होसी रे, राम मिलन कब होसी। इसको जानकारी नहीं, मैं इसको आदमी हटा दूं इसको। सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। बंधन काट किया जीव मुक्ता। बंधन काट किया जीव मुक्ता। सारी विपता निवारी। सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। वाणी सुनत प्रेम सुख उपजो, दुर्मति गई हमारी। वाणी सुनत प्रेम सुख उपजो, दुर्मति गई हमारी। भरम करम का सांसा मेट्या। भरम करम का सांसा मेट्या। दया कपाट उघाड़ी। सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। माया ब्रह्म का भेद समझाया, सोहम लिया विचारी। माया भेद का भेद समझाया, सोहम लिया विचारी। माया ब्रह्म का भेद समझाया, सोहम लिया उबारी। माया ब्रह्म का भेद समझाया, सोहम लिया उबारी। आदि पुरुष घट अंतर देख्या। आदि पुरुष घट अंतर देख्या। नयन डोर विदारी। म्हारा सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। दया करी मेरा सतगुरु दाता, अब के लिया उबारी। दया करी मेरा सतगुरु दाता, अब के लिया उबारी। भवसागर से डूबत तारिया। भवसागर से डूबत तारिया। ऐसा पर उपकारी। म्हारा सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने बलिहारी। सतगुरु ने बलिहारी, म्हारा सतगुरु ने। रामैया, आव हमारे देश रामैया, आव हमारे देश। तन मन धन सब तुम पर वारो, तन मन धन सब तुम पर वारो। रामा गुरु उपदेश रामैया, आव हमारे देश, आव हमारे देश, आव हमारे देश। सूंड सुंडाला दूंद दुंदाला, मस्तक मोटा कान, गणपति देव बड़ा बलवान, गणपति देव बड़ा बलवान। सूंड सुंडाला दूंद दुंदाला, मस्तक मोटा कान, गणपति देव बड़ा बलवान, गणपति देव बड़ा बलवान। गणपति को पद्म मनाता, सारा दुख मिट जाता। जो गणपति को पद्म मनाता, उसका सारा दुख मिट जाता। रिद्धि सिद्धि सुख संपत्ति पाता, भव से बेड़ा पार करता। रिद्धि सिद्धि सुख संपत्ति पाता, भव से बेड़ा पार करता। मेरी नैया पार करो, मैं गाऊं तेरा गान। गणपति देव बड़ा बलवान, गणपति देव बड़ा बलवान। सूंड सुंडाला दूंद दुंदाला, मस्तक मोटा कान, गणपति देव बड़ा बलवान, गणपति देव बड़ा बलवान। पार्वती के पुत्र हो प्यारे, सारे जग में तुम रखवारे। पार्वती के पुत्र हो प्यारे। हरि से मिलना कब होसी रे, राम मिलना कब होसी। राम मिलना कब होसी हो, हरि से मिलना कब होसी रे, म्हारा जूना जोशी। हरि से मिलना कब होसी रे, राम मिलना कब होसी, राम मिलना कब होसी, राम मिलना कब होसी। बोलिए भक्त और उनके भगवान की जय। भवानीनाथ जी महाराज री सद्भावना सूं उदलियावास में और दिव्य संत समागम आज मायरा रो दूसरो दिवस है। नाथ परंपरा सूं पूज्य संत जन उदलियावास पधारिया। एक बार पधारियोड़ा सब संतों रो दोनों हाथ ऊपर उठाए करतल ध्वनि रे साथे स्वागत, अभिनंदन। भाग ज्यारे संत पावणा आवे, कोई चोखा भाग होवे, जण संतां रो शुभागमन होया करे। संत रो दर्शन यानी भगवान रो दर्शन। संत और भगवान में कोई भेद नहीं है। आज उदलियावास में जितना भी संत पधारिया है और इन संत परंपरा में नाथ परंपरा रा जो पंच पधारियोड़ा है, महंत श्री नरहरिनाथ जी पंच, 32 धूणी, फतेहपुर, राजस्थान सूं। दोनों हाथ ऊपर उठाए करतल ध्वनि रे साथे स्वागत अभिनंदन महंत श्री नरहरिनाथ जी महाराज, पंच, 32 धूणी, फतेहपुर, राजस्थान। आपरे माल्यार्पण रे वास्ते मैं निवेदन कर रियो हूं, भंवर सिंह जी सरपंच साहब, और साथ ही आपरे स्वागत रे वास्ते निवेदन है भवानीनाथ जी महाराज सूं, संतों रो स्वागत अभिनंदन। इणी कड़ी में महंत श्री केशवनाथ जी महाराज, पंच, 32 धूणी, ढाणा, हरियाणा सूं आप इण धरा रे ऊपर पधारिया, आपरो भी बहुत बहुत सम्मान, दोनों हाथ ऊपर उठाए संतों रो स्वागत अभिनंदन। महंत श्री सुंदराईनाथ जी पंच, 32 धूणी, सिरसा, हरियाणा। पूज्य महाराज श्री रे माल्यार्पण रे वास्ते निवेदन है, भंवर जी पूर्व सरपंच और साथ ही माल्यार्पण रे वास्ते निवेदन कर रियो हूं भवानीनाथ जी महाराज ने। आप पधार। महंत श्री सुंदरीनाथ जी महाराज पंच, 32 धूणी, सिरसा, दोनों हाथ ऊपर उठाई करतल ध्वनि से स्वागत अभिनंदन। भवानीनाथ जी महाराज, शाल ओढ़ाओ आप। बहुत बहुत सम्मान। इण धरा रे ऊपर नाथ परंपरा रा ए जो पंच अठे पधारिया है, आप संतों रो घणे मान सूं, घणे कोड सूं मारवाड़ री धरती रे ऊपर स्वागत अभिनंदन। महंत श्री रूपनाथ जी महाराज, पंच, 32 धूणी, गोगामड़ी, राजस्थान। बहुत बहुत सम्मान धूणी गोगामड़ी। महंत श्री रूपनाथ जी महाराज रो दोनों हाथ ऊपर उठाई करतल ध्वनि सूं स्वागत अभिनंदन। मैं माल्यार्पण रे वास्ते निवेदन कर रियो हूं, तेजाराम जी पूर्व सरपंच और कलौना ठाकर साहब ने निवेदन कर रियो हूं, आप पधार और पूज्य महाराज श्री रो शॉल ओढ़ाई स्वागत अभिनंदन करवाओ। संगीत मंडली सूं निवेदन है, संगीत रे साथे आपरो स्वागत अभिनंदन। संतों रो स्वागत हो रियो है, हाथ नहीं काम आई, दोनों हाथ ऊपर उठाई करो स्वागत। संतों रे स्वागत रे वास्ते हमारा ये भाव ही अर्पित है। हमारे बीच में है महंत श्री पंचमनाथ जी महाराज, पंच, 32 धूणी, नोहर, राजस्थान। पूज्य महाराज श्री रो स्वागत अभिनंदन करतल ध्वनि रे साथे। पंचमनाथ जी महाराज, पंच, 32 धूणी, नोहर, राजस्थान। आपरे माल्यार्पण रे वास्ते निवेदन है, तेजाराम जी पूर्व सरपंच, हनुमान जी जजावत और साथ ही शॉल ओढ़ावणे रे वास्ते मैं निवेदन कर रियो हूं, कंसीलाल जी चौधरी, पधारो मंच रे ऊपर और पूज्य महाराज श्री रो मारवाड़ की धरा रे ऊपर स्वागत अभिनंदन। इण सभा में और भी जो पूज्य संत विराजमान है, सब संतों रे स्वागत रे वास्ते मैं निवेदन कर रियो हूं, हनुमान सिंह जी निंबोल, भवानीनाथ जी महाराज, सुरेंद्र जी, कलौना ठाकुर साहब, बंसीलाल जी चौधरी, भंवर जी सरपंच, भंवर जी पूर्व सरपंच, तेजाराम जी पूर्व सरपंच, हनुमान जी जजावत, मांगू सिंह जी, आप सब पधार और मंच रे ऊपर जितना भी संत विराजमान है, सब संतां रो स्वागत अभिनंदन। उदलियावास री धरती रे ऊपर आप सब हरिभक्तां ने निवेदन है, सब संतां रे स्वागत रे वास्ते एक बार दोनों हाथ ऊपर उठाई करतल ध्वनि से स्वागत अभिनंदन। हे म्हारी आयोड़ा संतों रा लीजे वारणा। आयोड़ा संतों रा लीजे वारणा। जासूं बढ़े तुम्हारो मान। जासूं बढ़े तुम्हारो मान। मान म्हारी हेली। आयोड़ा संतों रा लीजे वारणा। हेली म्हारी आयोड़ा संतों रा लीजे वारणा। म्हारी निर्मल संतां री संगत म्हे करां। निर्मल संतों री संगत म्हे करां। जासूं बढ़े तुम्हारो मान। जासूं बढ़े तुम्हारो मान। ओ मान म्हारी हेली। आयोड़ा संतों रा लीजे वारणा। हेली म्हारी आयोड़ा संतों रा लीजे वारणा। हेली म्हारी लोग रा मानुष री संगत ना करो रे। म्हारी लोग रा मानुष री संगत ना करो रे। जासूं घटे तुम्हारो मान। जासूं घटे तुम्हारो मान। ओ मान म्हारी हेली। आयोड़ा संतों रा लीजे वारणा। हेली म्हारी आयोड़ा संतों रा लीजे वारणा। हेली म्हारी ऊंचा तो पेड़ खजूर का। हेली म्हारी ऊंचा तो पेड़ खजूर का। ज्यांरी जड़ां प्याला मांय। ज्यांरी जड़ां प्याला मांय। ओ मांय म्हारी हेली। आयोड़ा संतों रा लीजे वारणा। हेली म्हारी आयोड़ा संतों रा लीजे वारणा। हरि बोल। भाव से दोनों हाथ उठाइए। म्हारी ऊंचो तो दिराऊं गुरुसर बैठणो। म्हारी ऊंचो तो दिराऊं गुरुसर बैठणो। ज्यांरे लुळ लुळ लागूं पांव। ज्यांरे लुळ लुळ लागूं पांव। ओ पांव म्हारी हेली। आयोड़ा संतों रा लीजे वारणा। हेली म्हारी आयोड़ा संतों रा लीजे वारणा। तेरी मारी बाई रो बादे परचो दे दियो रे। तेरी मारी बाई रो बादे परचो दे दियो रे। वे तो थाली में बाग लगाए। वे तो थाली में बाग लगा, लगाए मारी हेली। आयोड़ा संतों रा लीजे वारणा है। हेली मारी आयोड़ा संतों रा लीजे वारणा है। हेली मारी आयोड़ा संतों रा लीजे वारणा है। जासूं बड़े तुम्हारो मान। जासूं बड़े तुम्हारो मान। ओ मान मारी हेली। आयोड़ा संतों रा लीजे वारणा है। हेली मारी आयोड़ा संतों रा लीजे वारणा है। हेली मारी आयोड़ा संतों रा लीजे वारणा है। बोलिए नाथ संप्रदाय की जय। संत समाज की जय। आज के आनंद की, रामनाथ जी महाराज की जय। आज री इण पावन सभा में पधारियोड़ा सब संतों री जय जयकार रे साथे मैं आपने निवेदन करतो हो, नरसी जी महाराज संतों रे साथे कीर्तन भजन रे मायने मगन है। आओ संतां विराजो। नरसी जी महाराज आपरी कुटिया में विराजमान है और अठीने देखो कोकलिया महाराज नगर अंजार रा श्रीरंग जी रे घर रा ब्राह्मण बे सुबह वेगा जागिया न देखे ओ किसो बाजार है, मैं तो राते बिलाड़ा रे कने हुतो हो। आज एक जणा ने वे कोकलिया महाराज पूछियो, ओ भाई साहब, ओ गांव किसो है? भाई कहवे जूनागढ़ छे। डोकरो कहवे, हूँ जूनागढ़ पूगियो। अरे मैं तो देखियो कई ठा कद पहुंचूं, वेगो हाचो आयो। अब कोकलिया महाराज ने पूछो कि थाने जोर कई आयो, रातों रात एरोप्लेन ऊं पधारिया हो। कोकलिया महाराज बस्ती रा लोगों ने कहवे, अरे बस्ती रा लोगों, थे म्हारे ऊपर उपकार करो, मने नरसी जी रो घर बताओ। एक भाई कहवे, आमा सामा दरवाजे पर तिलक मांड्या जी। आमा सामा दरवाजे पर तिलक मांड्या। सूरज सामी पोल में था नरसी जी पांड्या। अरे सूरज सामी पोल में था नरसी जी पांड्या। पांड्या जी को जाय खोली मायने दसिया जी। पांड्या जी को जाय खोली मायने दसिया। बैठोड़ा साधुड़ा हड़ हड़ाई हसिया। अरे बैठोड़ा साधुड़ा हड़ हड़ाई हसिया। मानदास और ध्यान दास के मन में पांड्यो भायो जी। मानदास और ध्यान दास के मन में पांड्यो भायो। ज्ञान दास जी बोलिया, ओ तो न्यूतो देवण आयो। अरे ज्ञान दास जी बोलिया, ओ तो न्योतो देवण आयो। आकड़ गयो जोशी जी, अलूझ गई धोत जी। आकड़ गयो जोशी जी, अलूझ गई धोत। साधुड़ा जाणे छे पांड्यो करे छे दंडोत। अरे साधुड़ा जाणे छे पांड्यो करे छे दंडोत। अरे भाव से दोनों हाथ उठाइए। पाछो फिर कर नरसी बोलियो, ब्याने जाडो भार जी। पाछो फिर कर नरसी बोलियो, ब्याने जाडो भार। फूको पत्री ल्यायो हूँ छूं नगर अंजार। अरे। फूको पत्री ल्यायो हूँ छूं नगर अंजार। भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। भगत वत्सल प्रभु सारे सब काज। नानी बाई रे मायरा रो ठाकुर दीने लाज। सीताराम दीने लाज, राधे श्याम दीने लाज, जय जय नारायण हरि हरि। कोकलिया महाराज बस्ती रा लोगों ने कहवे, थे म्हारे ऊपर उपकार करो, मने नरसी जी रो घर बताओ। जणे कह्यो, सूरज सामी जो पोळ है, उगूणे मुंडे जो दरवाजो है, वो नरसी जी रो इज घर है। कोकलिया महाराज ज्यों ही पोळ रे मायने घुसिया, ज्ञानदास जी, मानदास जी, ध्यानदास जी, वठे 16 सूरदास हा। पग बाजियान वे सूरदास कान ऊंचा करे, कोई भक्त निवतो लेन आयो है। कोकलिया महाराज खाता खाता पोळ में घुसिया, कोकलिया महाराज री धोती अळूझी जिको कोकलिया महाराज वठे हेठा पड़ गया। के सूरदास बैठा बैठा बातां करे, भक्त जोरदार है, देखो डंडोतां करतो आवे। नरसी जी जाय कोकलिया महाराज ने बैठा करिया, अरे महाराज, अठे भार क्यों चढ़ाओ हो? डोकरो कवे, कुण डंडोतां करे? म्हारा तो गोडा फूटगा न थाने डंडोतां भावे। अबे रसोई करां, मने आटो सीधो दो। नरसी जी कवे, देवा ने लेवा ने जोशी राम जी रो नाम। लेवने देवने ते राम जी रो नाम है, तुलसी जी री माला है, सालग्राम जी री पूजा है। म्हारे तो रसोवड़ा रो अठे ओई सरो है, मोटी माला ले भजन करो। है देखो, आटो सीधो नहीं दे तो पैसा दे दे, पैसा री बातां मत करजो। अठे रोकड़ रुपया निरा ई रखियोड़ा है। नरसी जी महाराज बा पत्रिका वाची और मगन हो गया। ओहो, म्हारा ब्याई देखो मने याद करिया है। के नरसी जी री लुगाई बा लारे बैठी बैठी कहवे, घर में तो पाव जवार कोई नी, और मायरो भरने रे वास्ते देखो पत्रिका लीवी है। बामण ने गांव रे आटो क्यों खोटी करो? नरसी जी आपरी लुगाई ने लारे कहवे, चुप रह, थने कांई जोर आयो, तू क्यों हाका करे? थे ई संतां रे साथे चालो, 2-4-10 दिन थे ई जीमण जीमजो। नरसी जी और नरसी जी री लुगाई आपस में एड़ा यूं बोल बोलिया, कोकलिया महाराज तो हाक्या बाक्या रह गया। सुण हाक्यो बाक्यो रह्यो, मन में करे विचार। अरे श्रीरंग जी म्हारे साथे कैड़ी मस्करी करी, मने इण घर में भेजियो। कोकलियो चिल्लाई, तड़ास खाई हेठो पड़ गयो। ज्यों ही कोकलिया महाराज हेठा पड़िया और नरसी जी महाराज कोकलिया महाराज ने पाछा बैठा करे, अरे कांई हुयो महाराज? डोकरो कवे, हूँ भूखा मरूं, थे मने आटो सीधो दियो नहीं। श्रीरंग जी म्हारे साथे कैड़ी मस्करी करी, मने इण घर में भेजियो, म्हारो तो हेंग खून बाळ दियो। नरसी जी एक मोटो तुम्बो पकड़ायो। उदलियावास गांव निरो ही मोटो है, जाओ आटो मांगन लियाओ, लूण मिर्च साग भी मांगन लाईजो, गांव सूं बारे आओ जण लकड़ियां ही भेळी करन लाईजो। कोकलिया महाराज ने तुम्बो देई वठे सूं रवाना कर दिया। अबे नरसी जी महाराज पत्रिका रे चंदन रो छांटो लगायो। नरसी जी वा पत्रिका भगवान ने देवने जावे। अब भगवान रो ठिकाणो कठे? याद राखजो, पीपली है विष्णु भगवान रो रूप है, बड़लो शंकर भगवान रो रूप है, आंवलो ब्रह्मा जी रो रूप है। पंत द्वारिका पीपली धरी पत्रिका जाय, नरसी जी पाछा फिरिया, जगपति लई उठाय। द्वारका रे रस्ता रे ऊपर पीपली रख, पीपली रे कने पत्रिका रख, नरसी जी ज्यों ही पाछा घूमिया, लारे सूं बा पत्रिका भगवान उठाई ली। नरसी जी प्रार्थना करे, मेहता नरसी ने तो कोई नहीं जाणे। मेहता नरसी ने तो कोई नहीं जाणे। थाने जाणे छे मारा साईं सांवरा। थाने जाणे छे मारा साईं। सगां रा कागद आया छे जी। रावल साईं, सगां रा कागद आया छे जी। रावल साईं। मेहता नरसी रे दोईती जनमी। मेहता नरसी रे दोईती जनमी। नगर अंजार विवाह सांवरा। नगर अंजार विवाह। सगां रा कागद आया छे जी। रावल साईं, सगां रा कागद आया छे जी। रावल साईं। मेहता नरसी री करुणा सुण कर। मेहता नरसी री करुणा सुण कर। वाणी आकाश सुणाई सांवरा। वाणी आकाश सुणाई। सगां रा कागद आया छे जी। रावल साईं, सगां रा कागद आया छे जी। रावल साईं। नागरिया कांई सोच करो छो। नागरिया कांई सोच करो छो। हरि भगतन के सहाय सांवरा। हरि भगतन के सहाय। सगां रा कागद आया छे जी। रावल साईं, सगां रा कागद आया छे जी। रावल साईं। भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। भगत वत्सल प्रभु सारे सब काज। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज। सीताराम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि हरि। बोलिए भक्त और उनके भगवान की जय। आज रो ओ मंच पूज्य संतों रे द्वारा सुशोभित हो रियो है। आपां बीच रे मायने महंत श्री नरहरिनाथ जी महाराज पंच 32 धूणी फतेहपुर राजस्थान सूं बीच रे मायने विराजमान है। पूज्य महाराज श्री रो करतल ध्वनि रे साथे स्वागत, अभिनंदन। बोलिए महंत श्री नरहरिनाथ जी महाराज की जय हो। मैं निवेदन कर रियो हूं भवानीनाथ जी महाराज ने, आप पधारो। पूज्य महाराज श्री रो माल्यार्पण कर, शॉल ओढ़ाई, राजस्थान री इण धरा में मारवाड़ री धरती रे ऊपर आपरो स्वागत, अभिनंदन। महंत श्री केशवनाथ जी महाराज, पंच 32 धूणी ढाणा, हरियाणा सूं आप पधारिया। जोगी ढाणा, जोगी ढाणा, हरियाणा सूं आप पधारिया है। पूज्य केशवनाथ जी महाराज इण कार्यक्रम रे मायने विशेष रूप सूं आपरो आशीर्वाद और सानिध्य, दोनों हाथ ऊपर उठाए स्वागत, अभिनंदन। पूज्य श्री केशवनाथ जी महाराज की। अरे ताली में कंजूसी क्यों, दोनों हाथ ऊपर उठाए स्वागत, अभिनंदन। बालूराम जी खदाव, एक्सईएन साहब। कंवरलाल जी टांक, उप प्रबंधक, आपने भी निवेदन है, आप पधार और पूज्य संतों रो माल्यार्पण रे द्वारा स्वागत कर आशीर्वाद लिराओ। बोलिए सुंदरीनाथ जी महाराज की, श्री रूपनाथ जी महाराज की, श्री पंचमनाथ जी महाराज की, अनंत कोटि संत महात्माओं की। आज उदलियावास गांव धन्य है। दूर दूर सूं संत महापुरुष हमारे बीच में पधारिया है। भवानीनाथ जी महाराज रो ओ सद्भाव और संतां री कृपा सूं देखो, इत्ता संतां ने अपने एक साथ उदलियावास में दर्शन लाभ हो रिया है। कई जणा तो कहवे उज्जैन जाय कुंभ में दर्शन करां। उज्जैन तो जाईजे कि नहीं जाईजे, सामी उज्जैन कुंभ आपरे उदलियावास में आई गयो है। हृदय सूं पूज्य संतों रो स्वागत, अभिनंदन। नरसिंह जी महाराज करुणा करे, सगां रा कागज आया है। हे सांवरा, इण नरसिंह ने तो कोई नहीं जाणे, आपने तो सारी त्रिलोकी जाणे। इण नरसिंह रे दोहिती जन्मी, नगर अंजार उणरो विवाह है। ज्यों ही नरसिंह जी महाराज करुणा करी, आकाशवाणी हुई, अरे नागरिया, कई सोच करो हो, भगवान मायरो वारी। वाणी सुन प्रसन्न भयो, मन में धीरज धार। नानी बाई रो माहेरो, भरसी सिरजनहार। आकाशवाणी सुणी और नरसिंह जी रे मन रे मायने प्रसन्नता होगी, मायरो भगवान वारी। अबे नरसिंह जी विचार करियो, मायरे कहूं जावां, कने साधन तो कीं है ही कोई नहीं। नानी बाई रे माहेरा रो भाया जस ल्यो जी। नानी बाई रे माहेरा रो भाया जस ल्यो। माहेरे चालां चाबी रा गाड़ी वे तो द्यो। माहेरे चालां चाबी रा गाड़ी वे तो द्यो। गाड़ी तो होती रे नरसी देता तो खरी जी। गाड़ी तो होती रे नरसी देता तो खरी। पेड़ा वाका टूट गया छे पिछवाड़े पड़ी। अरे। पेड़ा वाका टूट गया छे पिछवाड़े पड़ी। अरे। आगे बैलगाड़ी मोटो साधन हो, जिण घर में बैलगाड़ी होती वो गांव में सबसूं मोटो वाजतो, फलाण जी रे घर में बैलगाड़ी है। नरसिंह जी महाराज गांव में जाय, गांव रा लोगों ने कह्यो, अरे भाई लोगों राम राम। अरे उदलियावास रा लोगों बोलो तो सही। अरे भाई लोगों राम राम। मैं मायरे जावां हां, थारे कने गाड़ी बीजी होवे तो दो। एक भाई बोलियो, अरे नरसिंह जी, गाड़ी ही जरूर देवता, पर गाडोली रे पेड़ा टूट गया, आ टूटोड़ी लारे पड़ी है। एक पड़ोसी आयोड़ो बैठो, वो कहवे, पेड़ा तो म्हारे बठे पड़िया है, पर पूठियां कोई नहीं। नरसिंह जी कहवे, और कांई चाहिए, गाड़ी बठे, पेड़ा बठे। वे पुराणा पेड़ा लाई, पुराणी गाडोली रे लगाई दिया। अब गाडोली तो मिल गई, मांगियोड़ी गाडोली मिली तो मांगियोड़ा बैल भी मिली। फिर नरसिंह जी भाई लोगों रे बने घर में जान कहवे, रे भाई लोगों राम राम, म्हारे कने गाडोली है, थारे कने बैलिया होवे तो दो। एक भाई कहवे, अरे नरसिंह जी, बैलिया तो बूढ़ा हो गया, धोळे पड़ गया, ना ताई खोल दी, गांव रे बारे तालाब रे किनारे छोड़ियोड़ा है, अबे मर गया है, जीवता है, ठा कोई नहीं। नरसी जी महाराज गांव रे बारे तालाब रे किनारे रूंखड़ा रे नीचे देखे, दो बैलिया बैठा तो है, अब जीवता है मर गया ठा कोई नहीं। नरसी जी कने जान कवे, अरे रामो राम। के बे बैलिया कान फड़फड़ाया, नरसी जी कवे, है तो जीवता। नरसी जी कवे, थारे मरने रा दिन आज कोई नी, 2, 4, 10 दिन पछे मरजो, पहला थे मायरा रो कारज करो। पूंछड़ा पकड़ नरसी जी बैलियों ने खड़ा करिया, टूटा भागा सींगड़ों सूं वेने पकड़ लिया। अबे बूढ़ी मिलगी, पुरानी बोदी गाडोली मिलगी और बूढ़ा बैलिया मिलगा। बैलिया रे मुंडा में कोई दाढ़ है न कोई दंत। अबे नरसी जी विचार करियो, ब्याव रे घर में जाऊं, मायरो भरने रे वास्ते जाऊं हूं, तो अकेलो किकर जाऊं? आज नरसी जी महाराज भाई लोगों रे वटे गया और कवे, अरे भाई लोगों, मायरा रो जस ले लो, म्हारे कने गाडोली तैयार है, बैलिया तैयार है, साथे चालने रे वास्ते तैयार हो जाओ। के भाईड़ा बोलिया, नरसी, म्हारे तो अबारू काम धंधो घणो, मने ले जाइन तो कई करी? अरे संत मेरे ही बैठा, याने ले गया। अब बताओ, यां हादां ने ले जाइन बटे कोई जागण जमो दिरावणो है कई? नरसी जी कवे, साथे नी चालो तो कम से कम एक एक कपड़ो तो दे दो। के बोलिया, नरसी, मने तो थारी एक टका री पूछ नी है। एड़ो मायरो भरणो, ने भाइयां रे भरोसे भले ही मूछियां मुंडाई ले। मने नरसी थारी गरज ही नहीं है। ए दुनिया रा लोग यूं तो रोजीना साथे उठी बैठी, पर घर में आणो टाणो आवे के जण मुजेवड़ी बटीजे ज्यूं बटीजी। एक भाई रे घर में आणो टाणो आयोड़ो हो, जण वो भाई जान कवे, लो भाई, आप ही चालो। जण कवे, कोनी हालां। क्यों? कि थारो दोईतो मने उण दिन यूं कीकर बोलियो? कठा री बात कठे लान रखी। देखो, याद राखजो, भाई री शोभा भाई सूं होया करे। आज भाई रे वटे भाई नहीं जाए जण कई शोभा हुई? आज इण भाई रे घर में आणो टाणो आयो है, काले इण भाई रे घर में आणो टाणो आए जण वो भाई नहीं आए जण बताओ थारी शोभा बढ़ी घटी? भाई रे वटे कोई काम धंधो होवे तो भाई ने पहला जाय वटे खड़ो होणो चाहिए। काले पूज्य संत पंचमनाथ जी महाराज, केशवनाथ जी महाराज अठे विराजमान हा, बहुत ही सुंदर बात कही। अठे संत समाज भेळो हुवे और गांव रा लोग बढ़िया सेवा करे तो सबरी शोभा बढ़े। और महाराज श्री कहे कि मैं पंच हूं और बताओ, यदि बात चोखी नहीं होवे, काम बढ़िया नहीं होवे, तो पहली शोभा तो म्हारी घटी। कितनी बढ़िया बात कही और अपने गांव रे वास्ते संत को आशीर्वाद दे रिया है, कृपा कर रिया है, अपने प्रेरणा दे रिया है कि संतां री किकर खातरी करणी, संतां री हाजरी में किकर ऊभो रहवणो। अरे चोखा भाग है, कोई पुण्य ही है जरा अपने ए संतां रा आज दर्शन मिल रिया, संत सेवा रो मौको मिल रियो है। 2 दिन पछे थे देखो कि मैं आइन संतां ने सेवा रे वास्ते की हाजिर करां, तो किया संतां ने हाजिर करो? ए संत तो रमजिया ही। बहुत ही सुंदर संत अपने काले प्रेरणा दी। और वास्तव में संतां रो स्वभाव, संतां री सरलता सीखने रे वास्ते है। मैं काले महाराज श्री री बात सुणी, म्हारो हृदय गदगद हो गयो कि संत को कितना कृपालु होवे। कोई गलती भी कर देवे तो गलती री तरफ ध्यान नहीं देवे, बा गलती सुधरे किकर, एड़ी अपने संत प्रेरणा देवे कि वो बढ़िया काम होवे। कितनी बढ़िया बात है। देखो, संतां री प्रेरणा सूं आज अपणे गांव री शोभा बढ़ रही है। उदलियावास गांव आज धन्य है जो संतां रा चरण अपणे गांव में पड़िया। आप लोग पुण्यात्मा हो, कोई पुण्य करियोड़ो है, जण देखो आपरे गांव वालों ने संत सेवा रो मौको मिल रियो है, संतां रो आशीर्वाद लेणे रो मौको मिल रियो है, 2 दिन संतां रे साथे रहणे रो अपने लाभ मिल रियो है। आ पुण्य ही है भाई। एड़ा एड़ा गांव भी बैठा है जठे संतां रा कदी चरण ही कोनी पड़े। एड़ा मिनख बैठा है जिका वे संतों में हमझे ही कोई नहीं कि संत कई चीज होवे। ए संत भगवान रा ही रूप है। भगवान री आपां चर्चा करां, पर भगवान ने कुण देखे? संत रूप में साक्षात परमात्मा खुद हमारे सामने विराजमान है। यांरे दर्शन सूं अपांरा पाप खत्म होवे, यांरी वाणी सुणने सूं आपां आवागमन सूं छूट जावां। वाणी जी में लिखियो है, सतगुरु को मुख देखतां पाप शरीरां जाय, और साधु संगति सत रामदास अटल पदी ले जाय। अटल पद री प्राप्ति जठे जाणे रे बाद पाछो जीव रो जन्म मरण नहीं होवे। आ कृपा यां संतां सूं आपां ने मिले। आशीर्वाद लेवो संतां रो। कई जणा देखो घरे आयोड़ी गंगा ने हमझे ही कोई नहीं। कई मिनख देखे हाथ आया है, अरे हाथ नहीं आया है, साक्षात भगवान पधारिया है। संतां रे चरणों में आए दर्शन करो, जीवन सफल कर लो। 2 दिन रो मौको है। अठे आ भवानीनाथ जी महाराज री सद्भावना या संतां री कृपा हुई, जणे आज देखो आपां ने घरे बैठा संतां रा दर्शन लाभ मिल रिया है। भाई रे घर में आणो टाणो आवे, जण दूजोड़ो भाई तो फेर आवण रे वास्ते तैयार हो जावे, पर बा भाभी रसोई में बैठी बैठी मारणो पाडो किकर आंख दिखावे, एड़ी आंख दिखावे कि भाई रा वठे चिपक जावे। माफ करजो सा, ए दो ही चार भाई भेळा रहवे तो घर में लागे प्यारा, और जो यां पायों रो सारो होवे तो करवे न्यारा न्यारा। पांच भाई हाथे रहता, पर ज्यों ही भाई ने परणायो के वो तो कहवे हूं तो नेरो हूं, बा लारे आई जिको कईं ठा कईं घूंटी पाई, परणीजतो ही कहवे मैं नेरो हूं। अब पूछो, थने इण वास्ते पढ़ायो, थने इण वास्ते हुनर सिखायो के माँ बाप री सेवा री टाइम तो माँ बाप सूं नेरो हो जावे। अरे माँ बाप री सेवा करे तो साक्षात परमात्मा री सेवा रो लाभ लेवे। ए भाइयों में देखो, एक भाई जो घर में होवे, एक भाई जो घर में होवे, आ खादोड़ी ना खूटे और पांच सात भेळी होगी होवे तो भवन भांग ने उठे। भायां थाने दोष कोई नहीं। अरे भाइयों ने तो निंदो मती, निंदो यांरा पाप, सील पकड़ सुमिरण करे तो प्रगट मीरा आप। बे मीराबाई कोई ऊपर सूं नहीं आया, आप भाइयों में सूं हीज बे मीराबाई प्रगट हुया। आप माताओं बहनों ने निवेदन है, आप आपरे घर ने स्वर्ग बणा सको और आप आपरे घर ने, मैं तो म्हारे मूंडो क्यों कहूं सा, क्यों थे नरक बणाओ। पर कई भायां देखो, एड़ो बढ़िया परामर्श देवे, भाई भाई सूं नहीं बोले तो पाछा राजीपो करवाई देवे, और एक भाई दो भाई प्रेम सूं रहवे तो झगड़ो कराई दे, नेरा नेरा कर दे। भायां थारे ऊपर जिम्मेवारी ज्यादा है, इण वास्ते मैं कोई थारी निंदा नहीं करूं। और मत समझो कि बाबजी लुगाइयों रे लारे किकर पड़िया है। आप तो शक्ति हो, आप अन्नदाता हो। देखो, आपरे बिना पुरुष आधो है, आप अर्धांगिनी कहलाओ। माताओं बहना, अबे कहवे गवर्नमेंट में कि मोने 50% आरक्षण मिलनो चाहिए, पर अपांरा ए ऋषि मुनि तो आपने पहला सूं ही अर्धांगिनी रो दर्जो दे 50% आरक्षण दियो है। पहला माता बहनों री पूजा गौरी शंकर, शिव, हाँ, राधे श्याम, सीताराम, पहला मातृशक्ति रो आदर, पछे पुरुष वर्ग रो आदर आवे। आप माताओं बड़ी हो, शक्ति आप हो, पहला पूजा आपरी होवे। और माँ रे बिना बताओ बेटो कईं आगे बढ़ सके? पहलो गुरु भी माँ है। मातृशक्ति ने सम्मान दियो है, इण वास्ते मातृ देवो भव, पछे आवे पितृ देवो भव और पछे आवे आचार्य देवो भव। तो माताओं बहनों ने निवेदन है, इण भारतवर्ष में जद पुरुष वर्ग इण धरा री रक्षा नहीं कर सकिया, तो आ माँ शक्ति रूप में खड़ग उठाई और देखो इण भारतवर्ष री रक्षा करी। आप माताओं बहनों ने बार बार म्हारो प्रणाम है और निवेदन है, आप आपरे घर ने स्वर्ग बणाओ। आज नरसी जी महाराज भाई लोगों ने कहवे, लो मायरे चालणे रे वास्ते तैयार हो जाओ। कहवे बोलिया, मोरे तो काम धंधो घणो, तू यां हाधों ने ले जा। अबे याने पूछो, याने हाधों ने ले जान वठे कोई जागण जम्मो दिरावणो है कईं? नरसी जी कहवे, हाथे नहीं चालो तो एक एक कपड़ो दे दो कि मोने तो नरसी थारी 1 टका री पूछ नहीं है। परिवार वाला सब एड़ी बातां बोलिया, जण नरसी जी महाराज चुप हो गया। सुन नरसी चुपचाप वे, सुमिरे श्री जगन्नाथ, सांवल देसी कापड़ा, म्हारो गिरधर चाले साथ। साथे नहीं चालो तो कोई बात नहीं, भगवान कपड़ा दे, भगवान म्हारे साथे चाली। ए संत म्हारा माँ बाप है, संत म्हारो परिवार है। नरसी जी महाराज इष्ट रो दृढ़ भरोसो राख और देखो मायरे जावणे री तैयारियां करी है। इष्ट भरोसो अत ही दृढ़, इष्ट रो दृढ़ भरोसो राखणो। देखो इष्ट एक हुया करे, जो आपने भगवान रो स्वरूप अच्छो लागे, उण स्वरूप रो दृढ़ भरोसो राखो। यूं नहीं कि गंगा गया गंगादास, जमना गया जमनादास। राम इष्ट आधार बल, राम आस विश्वास। मीराबाई कहे, मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई। एक इष्ट होणो चाहिए। आज नरसी जी आपरे इष्ट रो दृढ़ भरोसो राख और देखो मायरे जावणे री तैयारियां करे। नरसी जी री लुगाई आपरी सखियां ने कहे, याने स्वामी जी ने समझाओ कि नहीं, ए मोडिया बुरी बला ही है। नरसी जी महाराज संतां ने पकड़ पकड़न लावे, एक ने बुलावे, देखो 20 रो टोळो हाथे ही जावे। नरसी जी री लुगाई कहवे, सुबह चूल्हा रे लारे रोटी रौंदे ही कोई नी, मैं छाजलो भर गेहूं पीसूं, कुंडो भर आटो पोऊं, पर साधुड़ा तो भूखा रा भूखा। सुबह सुबह तालाब रे किनारे स्नान करने जावे, एक दो मरे ही कोई नी, एक दो मर जावे तो कीं तो रोटी कम करनी पड़े। मुंड मुंडावे मोडिया ने, लांबी राखे चोटी जी। मुंड मुंडावे मोडिया ने, लांबी राखे चोटी। जाए पीछा।